जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोहित कुमार साहू आप मन बर लेकर के आवत हे 5 जुलाई के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में हंडा। त संगवारी हो, ये फिल्म ह बहुत ही मज़ा आने वाला है और ले शुरू हो गे मया के कहानी। और गुइयां फिल्म ला आप मन अमलेश नागेश के बहुत ही मया दुलार दे हव। त संगवारी हो, एक बार फिर अमलेश नागेश भैया आप मन बर लेकर के आवत हवे हंडा। त संगवारी हो, ये फिल्म फुल टू एंटरटेनमेंट हवे और ये फिल्म में आप मन ला भैरा काका और फूफू के जबरदस्त एक्टिंग देखे ला मिलही संगवारी हो। और ये फिल्म के डायरेक्टर हे खुद अमलेश नागेश भैया हर लिखे हे कहानी ला और डायरेक्टर करे हेवे और निर्माता हे मोहित कुमार साहू जी। त संगवारी हो, ये फिल्म हर पूरा के पूरा एंटरटेनमेंट है, फुल मजा आने वाला है। 5 जुलाई के आप मन के अगर आप मन हमर चैनल में आने वाला है, तो अगर आप हमर चैनल में नया होइहा त हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा संगवारी हो। और ये फिल्म 5 जुलाई के मजा लेवा। 5 जुलाई के आप बहुत ही मजा आने वाला है। और ऐसे चैनल में मैं दुलाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।